आइंस्टाइन की दाढ़ी होती, हाथ में उसके कुल्हाड़ी होती, उसकी बीवी जो बुर्का न पहनती, बंदूक भी उसने ताड़ी होती। न्यूटन भी हल चलाता होता, वालिद अगर उसका पाकिस्तानी होता। थॉमस जो पाकिस्तान में जन्म लेता, मुल्ला की सख्ती को झेल लेता। गिलोलो भी एक मुजाहिद होता, जाहिद होता, आबिद होता, मदर टेरेसा पीर नहीं होती, पकाती अच्छी खीर नहीं होती। स्टीफन हॉकिंग चर्सी होता, पेशे से वो दर्जी होता। मंडेला भी एक मुजार होता, भंगी उसी का पावर होता। अच्छा हुआ ये शैतानी लोग नहीं है, ये पाकिस्तानी लोग। अक छलो वार वखेरे तिरछी टोपी, ढिलो गलो लुमका ॾींदड़ लाकेट भलो, अच्छी शर्ट मथां तो पाती कारी जैकेट, पर्स कुल्हे में कारो, अखियूं कारियूं कजरारियूं, चेहरो उजरो साफ़, जंहिं बि ॾिठो थिया तंहिंजा सारा ॾोह गुनाह माफ़। चप बिकोड़ियल नींड चुमीअ जी, कारी पैंट अच्छो बेल्ट, हील ते सैंडल कारो, तन में पदमन जहिड़ा पेर, जीअं खणे थी वाह वणे थी, उस खां ओढर हथ में झलियल, सिर ते खुलियल कारी छटरी, खटे मिठे संदे जिस्म मां उथी पई ख़ुशबू, रोड वॾे जे फुट पेरीअ तां केॾी बेपरवाह वञे थी, तुंहिंजी हस्तीअ में सर मस्ती, शहर कराची भरियल बस्ती। ओ शहज़ादी, ओ शहज़ादी, ओ शहज़ादी, तो आ माणी जित आज़ादी, तंहिंसां तूं भरपूर लॻी थी, सच सरापा नूर लॻी थी। तो त कॾहिं बि न सोचो हूंदो, तो त कॾहिं बि न सोचो हूंदो, देस उहो ई आहे जंहिंमें ॾूर किथे, तो जहिड़ी का सुंदर नारी, ढोरनि जीअं गुज़ारे थी, गाह करे थी ॻाह करे थी, धन वारे थी वर पारे थी, घरदारीअ में ॻिही वञे थी, सारा ॾुखड़ा सही वञे थी, घर सभिनि खे खाराए आख़िर में पाण बि मानी भोर चखे थी, घर सुम्हारे पोइ सुम्हे थी, ॿार उथनि था।